नमस्कार मित्रों, स्वागत है आप सभी का हमारे YouTube चैनल में। आज की इस वीडियो में हम श्री आदित्य कवचम का पाठ करेंगे। जो भी मनुष्य नित्य यह आदित्य कवचम का पाठ करता है उसकी सभी मनोकामनाएं पूर्ण होती है। इस स्तोत्र का पाठ रविवार को अवश्य करना चाहिए। चलिए बिना देरी किए आदित्य कवचम का पाठ करते हैं और चलिए श्रवण करते हैं आदित्य कवचम के 11 पाठ। श्री आदित्य कवचम। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामंत्रस्य अगस्त्यो भगवान ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृंगबीजं ऋणं शक्तिः सुंकीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालंब माल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्य रत्न खचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो ग्रहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे में पातु मार्तंडो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्य कवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामंत्रस्य अगस्त्यो भगवान ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृंगबीजं ऋणं शक्तिः सुंकीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालंब माल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्य रत्न खचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो ग्रहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे में पातु मार्तंडो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्य कवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय
सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मातिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्र नारायण शङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मातिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्र नारायण शङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मातिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्र नारायण शङ्कराय
सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तंडो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्य कवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तंडो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं
पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्यकवचस्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्यकवचस्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता श्रृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा। अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्यकवचस्तोत्र महामन्त्रस्य
अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता शृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी उरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्यकवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता शृङ्बीजं ऋणं शक्तिः सुङ्कीलकं मम आदित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सप्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृणिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचं गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी उरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तण्डो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद। अस्य श्री आदित्यकवच स्तोत्र महामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः आदित्यो देवता शृङ्बीजं
ऋणं शक्तिः सुंकीलकं मम आदित्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं जपा कुसुम संकाशं द्विभुजं पद्महस्तकं सिन्दूरालम्बमाल्यं च रक्तगन्धानुलेपनं माणिक्यरत्नखचित सर्वाभरणभूषितं सक्तास्वररथवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणं देवासुरवरैर्वन्द्यं गृह्णिभिः परिसेवितं ध्यायेत् पठे सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचं गृह्णीः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् आदित्यो लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः घ्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वां पातु जगन्नेत्रः कंठं पातु विभावसुः स्कन्धो गृहपतिः पातु भुजो पातु प्रभाकरः करावबजकरः पातु हृदयं पातु नभो मणिः द्वादशात्मा कटिं पातु सविता पातु सक्थनी पुरो पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जंघे मे पातु मार्तंडो गुल्फो पातु त्वविशाम्पति पादो दिनमणिः पातु पातु मित्रो अखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यं भेद्यं वज्रसन्निभं सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्यपदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय सन्नक्तचूर्णं सुवर्णतोयं सुकुसुमाभं सुकुशं सुपुष्पं पदत्तमादाय च हेमपात्रे प्रशस्तनादं भगवन् प्रसीद इति श्री आदित्यकवचं सम्पूर्णम्।